जी हाँ, तो जबरदस्त स्वागत बा आप सभी के भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल में। तो अब की बार भोजपुरिया शेर पावर स्टार पवन सिंह जी और भोजपुरी के सबसे फेमस हम सबसे पॉपुलर डांसर माही मनीषा झा के जोड़ी वाला पहला सुपर हिट वीडियो गाना से जुड़ल बड़ी रिपोर्ट लेके आइल बनी, जौन उ अब खुलासा हो गइल कि आखिर ई जोड़ी के कौन गाना आ रहल बा। जी हाँ, लगातार 5 से 7 गो गाना की शूटिंग करे पवन सिंह जी, लगातार वीडियो सॉन्ग जौन की सुने में तो कई गाना की खबर आयल, फिल्म गाना, लोकगीत गाना, चैता गाना और स्पेशल गाना। जी हाँ, तो ई जोड़ी के गाना उ अब की पारी सबके पछाड़े आ रहल बा पहली बार। जी हाँ, तो भोजपुरी इंडस्ट्री में ई जोड़ी पहली बार आप लोग देखे के मिली, लेकिन गजब अजब के तरीका के ढंग से। जी हाँ, कोरियोग्राफ भी अजब के देखे मिली, गजब के, उनके फिर सारा स्टार लोग के पछाड़ के पवन सिंह जी फिर बाजी मरी अब की बारी नया गीत से। जी हाँ, सारा कुछ जाने बहुत जल्द पोस्टर भी आवेला बा, ओकर बाद गीत तो रिलीज होबे करी, रेगुलर एडिटिंग मिक्सिंग काम चल बा। जी हाँ, तो उससे पहले एक और रिक्वेस्ट करें आप सभी के, यदि आप भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल पर नया बानी तो जुड़े जरूर, सब्सक्राइब करके घंटी ऑन कर देम, ताकि यही तरह सभी लेटेस्ट न्यूज सबसे पहले पाएम, कोई न्यूज मिस ना हो। जी हाँ, तो पवन सिंह के सबसे प्रिय हीरोइन वालों माही मनीषा झा जो उनकी भोजपुरी को उभरता हुआ सितारा, टिकटॉक बिगो जब रहा काफी पॉपुलर स्टार रहा, ये लोग उनको शो भी ये लोग होला, काफी शो हिट जाला, महंगा बिकेला। माही मनीषा झा उनकी दोनों सिस्टर हो, जी हाँ दोनों बहन हो, और ये लोग पॉपुलरिटी के मांगे मान के पवन सिंह जी सभी नया नया सितारा लोग का अपना साथ नया वीडियो नया फिल्म में मौका दे रहा बना, और सभी सितारा के आगे ले जाए, भोजपुरी के आगे ले जाए में अहम भूमिका अदा करता है। जी हाँ, तो आप लोग तैयार नहीं, पवन सिंह और माही मनीषा के झा के जोड़ी के पहला लोकगीत आ रहा। जी हाँ, बड़ी खबर अपडेट हो रहा, लोकगीत आ रहा बा। अब जो ऑफिशियल तो ना कॉल कहेंगे, मीडिया सूत्रों तो खबर आ बा, ऑफिशियल तब बताओ जब कोई पोस्टर आ जाए। यहाँ पोस्टर भी आज कल भइल बा, लगातार एडिटिंग मिक्सिंग चल, जैसे ही कोई और ऑफिशियल रिपोर्ट होता बताओ। लेकिन आप सभी ध्यान रखें, नया लोकगीत में देखे के मिली। तो खबर कैसा लगल, खबर पसंद लाइक शेयर कर दें सभी फ्रेंड।